आजकल आ सलाह कित्ती सस्ती है, जकी बींदणियों आपरे सासू माँ री घर रे मों कोई कदर नी करे, वाने टाइम माथे रोटी पाणी रो को पूछे नी। और बुढ़िया री सासू माँ कदे कोम परो भळावे तो उणने के, डोकरी थू बोली बोली बैठी रे, थने कऊं ठा घर रे मों कोम कीकर करणो है, और म्हे करों ज्यों ही जोई। और वे ही बींदणियों पीर रे मों जावे नी, जणो आपरे भोजायों माथे मोटी मोटी रोंफ लावे के माईतों री सेवा ठीक तरह हूँ करजो, सही करजो, और एक गोली दवाई टेम माथे लान देजो, अने हकरी वळती देजो, और थोड़ी पैरविश करजो। अरे भाई, पगों बळती थोने दीहे कोनी, डूंगर बळती थोने कीकर दीहे? इण माथे थोड़ो तो विचार करो। अरे थोड़ो अंतरात्मा रे मों झांकन देखो तो खरी, खुद कित्ती सेवा करो और जान भोजायों रे माथे रोंफ जमाओ थे। अरे उणूं पहला खुद घर री सासू माँ री अच्छी सेवा करो और पसे जान को, देख मैं कित्ती बढ़िया सेवा करूं और थे सेवा करो कोनी।